हाँ सर, हाँ सर। अच्छा, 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 अच्छा। ठीक है ना, ठीक है। हाँ, लेवा ओकर नंबर ला। हाँ, हाँ, हेवे मोर कर नंबर, मैं फोन लगा लूँ। चला न, ठीक है। नहीं, एक बार बताई देवा, मैं सेव कर लिख ले रहा हूँ। ठीक है, ठीक है। हाँ। ठीक सर, चला। पापा की एग्जैक्ट जेरोक्स कॉपी हो, किसी से कुछ लेती नहीं, जो है उसी में खुश रहती। मोला फोन लगा। माही। हाँ। आ तो। का नहीं मिलत हे? अरे यार, मोर सामान मन ल तैं छुथस काबर, कति कति कर देस, मिलत नहीं है। का नहीं मिलत हे? अरे आ तो भाई, का बताऊं तोला। मैं नहीं आऊं भाई, करल बता। अरे नहीं मिलत हे ना, खोजत हवं, आ जा ना, देख ले थोड़ा सा। का नहीं मिलत हे? मोबाइल ला कहाँ रख डरे हंव? फोन लगाना है ऑफिस में, पता ही नहीं चलत हे। कहाँ में रखे है मोबाइल? मैं हूँ। हाँ? लेकिन एक सेकंड। अरे बात कर रहे थे, इसलिए तुरंत आ रहे हैं। मामू है ना। ए घर में तोरे काम नहीं रहे, मोरो 17 ठा काम रथे। अच्छा। यार धीरे गोठियाय कर, डौकी जात हस, जोर से चिल्लात हस, पारा पड़ोसी के सुनही त का कही? का सोचही? बइहा के संग म रह रह के एहू ह बही हो जाथे कही। अच्छा, मैं तो नहीं, बाकी तैं जरूर हस। का बोले? हाँ? एक तो मैं बूता करत रहूं, छोड़वा के आए हस, ठीक रहे हो मोबाइल। अरे बहुत बड़े बूता है तोर बूता, घर में झाड़ू पोछा तो करना रथे बस, बूता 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 वाले। ऐसे काज करबे अभी? कौन से मारी, हाँ, वो स्वतंत्रता दिवस मनाने वाला है जो घर में साफ सफाई करत हवे। तैं नहीं जा, तैं का करबे, चल देथस बूता मा, घर के सब काम तो मोला करना पड़थे ना। अरे थोड़ा धीरे गोठिया, धीरे। जोर से चिल्लाबे ना, कान के पर्दा फट जाही। काल भैरा हो जाहूं, काल कुछ सुनाव नहीं पाही। वो ज्यादा अच्छा रही। ए ले। माही। अब का होगे? अरे यार, हाँ कुछ नहीं, मिल गए। अभी एकरे जो कतका चिल्लाए रहिस। सुन ना, कुछ नाश्ता वास्ता नहीं बनाया? मैं अब जात हूँ, ऑफिस जात हूँ। मैं नहीं बनाया तो भूख लागत, बना के खा ले। अरे यार, ऑफिस जाए के टाइम में तैं खुद खा, तो दिमाग खराब होगा। ये काय साफ सफाई यार, रोज तो साफ सफाई करत हवस। तो वो सुबह बही के है ना, ओकरे वजह से। ठीक है, मैं जात हूँ बाहर मा ना, 150-200 के डोसा खा लूँ, समझे ना? अतका मोला ये सब के जरूरत नहीं है, दिमाग खराब तो कर। जा रे, जा। फालतू भी ना करो। अरे सुन तो भैया। हाँ। महू ल ले जाबे का गैरेज तक? चल ना भाई, वहाँ का दिक्कत है? हाँ, टेंशन घटाओ की के। अच्छा सुन तो। हाँ। मैं ना आज नाश्ता नहीं करे हूँ, जानथस? हाँ। तैं टिफिन रखे हस? ओकरे चक्कर में तो लड़ाई होके आया हूँ। 3 दिन ले मोला खाय ला नहीं देते, नहीं तो बाहर ले खा। अरे यार, तोरो ही दुख है का? तो हमरो यहाँ के ले तनी का भूत चढ़े, घर ला ना एकदम चकचक ले सजात हे, मोर दिमाग खराब हो जात हे, न खाना बनाते, न कुछ न कहीं, परेशान हो गया। हाँ, तो फोकट शादी करे सही लागत। हाँ? हाँ। मैं पैसा दे के करे हूँ, लेकिन मोरो फोकट शादी है। चल, एक काम करथन, चल बाहर में आज ना, साले डोसा, इडली, समोसा, बड़ा समोसा, सब ला खा देबो साले ला। हाँ, गिट्ठा? हाँ, 3 दिन के पुरता। चल। नान अकन सोलकी कस गली रहिथे। ओती रास्ता बनवाहूँ गा दारी। हाँ, अभी तो बूता खतम नहीं होय। ए दादा का। हाय, सुन ना, पानी ला देना। दिखत नहीं, मैं काम करत, एक दिन हेर के पी लेबे त का होही? अरे यार, अतना का जरूरी हो गे तोला कि तैं एकदम घर ला साफ सफाई करत हस? काम करत हों भाई, सफाई भी तो कर रखना चाहिए ना घर ला। तब सफाई के चक्कर में एकदम तैं डौका के सेवा कराई ले छोड़ दे, समझ। महूँ तो थक के आत हों काय ऑफिस ला, काबर बिहा करके रखे हन हमन तोला? हैं? हाँ, बिहा करे के, सेवा करे बर तो लाए हस, बाकी तो मोर कोई इच्छा नहीं है ना। तो ये साफ सफाई तोर इच्छा है, ले कर। अउ सुन ना, ये कपड़ा वपड़ा है ना, सब ला धो देबे। ये कुर्सी है ना, ये करिया करा ले, एला गोला कर दे, गोला नहीं, गोला। ये नहीं कि मदद कर दो, त चार बात सुना के भागत हो। चार नहीं, आठ सुना। तोला तो। ए, थक गे होबे, धर। गिजगिजा मत, पानी ल पी। काबर पानी लाए? वो नाली में बहत है ना बाहर में, वही वाला तो। तई पी। भलाई के जमाना नहीं है संगवारी हो। भलाई करके बोलना भी नहीं चाहिए। कुछ खाना वाना नहीं बना? गाली देत रहे का? अरे यार, जब खांसत रहे तब मारथे, पानी पियत रहे तब नहीं मारे। मोला पता है। मोला पता है, तो का मार देना चाहत हो मोला? काश ये संभव होती। बड़ दिन होगे टीचर ला देखे नहीं हो। माही। हाँ। दाल नहीं है का? नीला ढक्कन वाला डब्बा में हावे। आहा, ये मा है। रहेर के दाल, ए दे, चावल। आज मैं एकर से खिचड़ी बनवाहूँ अउ आलू ल तर के खाहूँ। ठीक है, बाकी नमक, मिर्चा, लहसुन, चाय पत्ती, अदरक, पुदीना, धनिया सब है। बेचारा ला फालतू के जंगाथव मैं, मैं बूता करत हूँ करके खाना बनात हवे। आज तो मस्त कुछ बनात हे कस लागत हे, मजा आ गे। माही, ला पानी ला। आज मैं भारी काम करे हूँ मैं ऑफिस में। पता है, अभी ऑफिस में आए, ओकर बाद में तो घर में तोला देखे हूँ तो काम करत रहे। मैं घूमे चल रहे होते। सुन ना, खाना ला ला ना। का बनाए आज? मैं का बनाया? मैं काबर बनाऊं? खाना तैं नहीं बनाया? तो दाल पूछत रहे ना। अरे यार, मैं दाल पूछत रहे ताकि तैं खिचड़ी बना करके। तैं सही खाना नहीं बनाया? लोग रहते हैं यार यहाँ पर। तो दाल पूछत रहे तो मोला लगिस कि खाना बनात हो। हे भगवान, तो तू जानथस ना, मैं हमेशा दाल है कि नहीं करके पूछता हूँ, दूध है कि नहीं करके पूछता हूँ, तो समझ ले, दूध पूछता हूँ तो खीर बनाथस, दाल पूछता हूँ तो खिचड़ी बनाथस, तो मोला लगिस खिचड़ी बनाही कहिके। तो आज मैं काम करत रहूँ ना, वो काम में फंसे रहे तो मोला लगिस तैं खाना बनात हस। अरे यार, ये तोर काम, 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 अब तक का जरूरी हो तोर काम करना, बता दो। घर साफे कर डारबे तो कोन आने वाला है? तोर दाई ददा मन आही का इहाँ? कि कछु होने वाला है? छट्ठी करबो का हमन? कि मोर मरनी हो गए हवय, जेकर बर सब पूरा घर ला साफ सफाई करत हवस, काम करत हवस, दिन भर काम, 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 काम। मोर बारे में तो सोचना ही नहीं है तोला, का हो गया, मोर कुछ समझ ही नहीं आते। जब देख तब तो कभू बर्तन धोवत हस, तो कभू कपड़ा समेटत हस, तो कभू अउ कछु करत हस, खाली काम, काम, काम। वो काहे ना कि कल ना चित्रा आए रहिस हवे। कौन है बे? ए दादा, तुमन काय काय चलात हव? अरे, ए काय काय नो हे वो, ए ह कंप्यूटर हे, कंप्यूटर। कंप्यूटर? कंप्यूटर। कुछ रहे दादा, हमन नहीं जाना है भैया। बैठ ना, बैठ। अउ बता, कैसे हस? का साग खाई? अभी बनाए नहीं हूँ। ले ला, मैं बात। हाँ। अब बताओ, का साग खाई? ओला बाद में कर, तैं बता। सुन ना वो। हाँ, बता ना। मोला तो लाइट वाला साड़ी चाहिए। लाइट वाला साड़ी? अरे, इसने झकमका वाला। झकमका वाला? छी, तैं मोला नचकारिन समझे हस का हो? वो नचकारिन नहीं कहत हों, तोर ओ जेमा सितारा लगे हे, नवा साड़ी ओ दिन तैं पहिने रहे। अच्छा, सितारा वाला साड़ी। हाँ। करबे वो साड़ी? अरे वो मोर भाई हा आथे ना लेहे बर तीजा बर। ठीक हे, लावत हूँ। ले ना भाई के झन दे, अतना मुंह बना के देत हस त। मोर करा कत्ता कन साड़ी हे, पहिन लूँ। तोर करा अतेक कन साड़ी हे त एमे का करे हस? मोर साड़ी ले मांगत हस? मैं बस देखत रहें, मोर करा अत्ता कन साड़ी तभो ले तोर सितारा वाला पहिन लेते। अत्ता मैं नहीं जानत रहें, असना मुंह बनाबे कहिके। मैं मुंह नहीं बनात हूँ, मैं तो जात रहें लेहे बर। भारी तो बहिनी बहिनी कथस। दे दे चल ता। मैं हा मना कहाँ करे हों? जात तो रहे, सही है, तो मुंह ला काबर बनात हस? मोर करा तो बने कन साड़ी, मैं तो देखत रहें तोर साड़ी ला एक घा पहिन लेतेन सितारा वाला, तो कैसे दिखतिस मोर मा? एक तो दे, ऊपर से बातों सुन। अतना मुंह बना के झन देना भाई, ते ह त देत हस त। मैं मुंह नहीं बनात रहें बहिनी, वो दाल चढ़े रही, चल देखत रहूं। त इसने मुंह बना के देखते। काहे ना, दाल ह गलत नहीं रहिसे, काकर मुंह ला देख पारे। वाह रे बहिनी, बहिनी तोर देख डारेन आज। लेकिन एक सेकंड। वैसे हमन काबर लड़त हन? वो सोचत हूँ, लड़त काबर हन? अब तो चिल्ला चिल्ला के भी बात करत रहेन, का हो गे रहिसे? बने लागथे चिल्ला चिल्ला के बात करे म। हाँ। ठीक कहत हस। सही कहत हस बहिनी। का का होथे बहिनी तीजा म? तीजा म जाथन, उपवास रखथन, पूजा करथन, तैं नहीं रखस का? मैं तो नहीं जानूं, जानथस तो। हाँ, वो सहरइया के मन ला का तीजा के बारे म पता होही? तीजा के बारे में जानथों वो, लेकिन कैसे पूजा करथे, का करथे, मैं कछु नहीं जानूं। तोर भाई मन नहीं आए लेवाए तोला? अरे यार, तहूँ वो तो चित्रा के बात में आथस, तो खुद अपन डौका तीन-तीन दिन ले भात नहीं देते, हैं? ओकर तो दाई ददा सब हवय, तोर कोन हवय जो तेकर, ओकर तय ओतके तीजा में रहे होथस, हैं? दिन भर साफ सफाई, साफ सफाई, अतना साफ सफाई मोला करते त मैं गोरा हो जाए रहते। न तोर भाई, न बहिनी, न दाई, न ददा, त काकर बरत के तार मार होत हस तैं? सब मोर काम ला छोड़ छाड़ के। दीदी आही त ओकरे संग तीजा मनाहूं करके मैं करत रहे। दीदी आत हे? त ले नहीं जाबे का? त ते मोर दीदी आत हे, तेकर बर तैं अतके तारो करत हस। हो। सॉरी यार, मैं तोला बहुत ज्यादा डांट दे। डांट सकत हस, अनाथ हों ना, कोई नहीं है मोर। त तहूँ तो वही करबे जो पूरा दुनिया करिस हावे। अरे, मैं वैसे नहीं सोचत रहे हों गा। मोर कहे के मतलब, ते जो थकथस ना, तेकर से मोला परेशानी है। मोला ये साफ सफाई, दुनियादारी, मैं तो हमें कर देते हैं, या तो फिर आदमी लगा देते हैं। तय काबर थकथस? मैं ये चाहता हूँ कि तय आराम कर, तय बढ़िया से घर में रह, तय सुख सुविधा, तोर हर सुख सुविधा के मैं सब चीज ल करव। तोला तकलीफ झन होय, तेकर बर मैं ह गुस्सात हूँ। अब मैं तोला काम झन कर, ये झन कर, ओकर बर नहीं गुस्सा हूँ। लेकिन तय अतका काबर सोचत हस दीदी बर? मोला तो कोई ले जाए आबे नहीं करे तीजा, ना मोर भाई है, ना बहनी, ना दाई, ना दादा। तो कम से कम दीदी आई तो ओकर संग तीजा मनाहूँ, ओकर संग रहूँ। मोर तो कुछ नहीं आए, कम से कम ओकर जरिए सीखूँ करके मैं ह बस। आज बताइस ना चित्रा ह कि ओला ओकर भैया ले बर आथे, तो थोड़ा महू ला तकलीफ होइस, तो मैं सोचे जो खुशी मोला हमर मइके से नहीं मिलत हे, तो ससुराल से ही बटोर लूँ। सॉरी यार, मोला माफ कर दे। एक काम कर, भाई ये ऑर्डर कर लेथन जोमेटो से, कुकरी खाबे ना? हाँ। अच्छा, खाथन, ऑर्डर कर देथन, ना महू जाहूँ दीदी ले बर। मैं अकेला भाई हर काबर जाहूँ? तहूँ चल मोर संग में, अउ दूनों झन दीदी ल धर के लाबो, अउ तुमन दूनों दूनों तीजा बनाहा, ठीक है? अब खुश?